मन्ने 9 महीना तक अपना खून प्या प्या के तू पेट में घीस्या, वो एहसान तार देगा? अर जिब तू पैदा होया, अपनी छाती के ऊपर गेर गेर के पूरी पूरी रात मन्ने जो काटी है, तू वो एहसान तार देगा? अरे, तन्ने सूखे में सोया करदी अर मैं खुद आले में सोया करदी, वो एहसान तार देगा? अर जिब तू पैदल चालण लाग गया था ना, तेरी आंगली पकड़ के तन्ने बैठना, खड़ा होना, तेरे मुंह में टूक गेरना, यो एहसान तार देगा तू? ले सैनी, छोरे की ओड़ तै तो होगे नी फराम, दोनों गेड़े में दे दिए, मौज सी होगी। अर बहू भी सुथरी आएगी। हाँ, खूब। न्यू हो गया गाम में के ले भाई, छोरे थे उसे। हाँ, जिसे कुआड़ थे उसे चौखट थी, जिसे कुआड़ चढ़ गए। और? अर बढ़िया सै, न्यू सै ना, देख, टेम सिर बालक ब्याहे जां ना, तो माँ बाप का चिंता कोन रहे, बोझ कोन रहे सिर पे। मन्ने तो इतनी खुशी हो रही सै कि तड़के बखत तो उठना पड़या करता, 70 धंधे करने पड़या करते। हाँ। सारा काम तो पैंडा छूट गया। हाँ, सही, सही, आराम तै बैठी ना, खाट पर चा मिले सै, खाट पर रोटी। और खिचड़ी दलिया चाहिए वो बनवा लिया, रोटी चाहिए वो बनवा लिया, सारे सुख हो रहे हैं। अरे मैं तन्ने तेरे कानी देख के ना मखा इबे बालकां ने लपेट दिया ना, तो बुढ़ापे में के काम हो सै, तन्ने सारी उम्र काम करया सै, आई थी जिद लग गई थी, बता। अर गेल ना आपका तू पीर भी करया करती। सही कह सै। बेटी तो पीहर में भी 7-8 साल की होंदी है, लगा दी सै काम कर, फिर सासरे में भी काम करना। यो काम भी बढ़िया हो गया। किस सारी अणधोड़ अणधोड़ हो रहा करे। के हो गया? इब काम भी ना करूं के? सारा दिन तेरा काम मना ना मिटता, 24 घंटे इस झाड़ू ना हाथ में ठाए रहे। तो फिर इब घर के काम तो चालते ही रहे हैं। चल ठीक सै, छोड़ इन बातां ते, चाल कन किमे मीठा बना ले। मीठा किस खुशी में? नौकरी मिल गई मन्ने एक कंपनी में। अच्छा। हाँ। चलो बढ़िया बात सै। फिर सैलरी के देवेंगे? सैलरी तो 10,000 रुपये है। मैं तो न्यू कहूँ थी। हाँ। या छोटली बहू सै ना, या इसते भी सुथरी सै। हाँ। अर बालक तो बढ़िया दोनों है। चातर कितनी सै, सवेरे उठ के चूल्हा चुचकारेगी, फिर मेरे पां चुचकारेगी, फिर चाय बनाओगी, नहाण ना ताता पानी करेगी, न्यू कहेगी, "ताता तो नहाया करो माँ।" अच्छा। देही खुल ज्या, गोडे दुख सै ये ठीक हो ज्या। बहुत सुख हो गया। बढ़िया सै, ठीक सै। आ देखो, अच्छे कर्म कर रखे सै आप ही ने। ना आजकल तो देखा ना दुनिया के लठबाजी जा सै सासू बहुआं का, बेरा कोनी के के हो जाए है। अरे बस छोरी रह रही सै, इसका और कदे न कदे के थोड़े रिश्तेदारी कर लिया, बस बालक कैसे पढ़े सै। हैं, देखा भाली करा, इतना लिकड़ जाए साल दो साल, पर छोरी गायब कर देंगे। किते रिश्तेदारी हम जिक्रा करांगे ना, जिब आगे बात चल लिया करे सै। जिक्रा तो नू करांगे, मखा या पढ़े सै एक बे, पढ़ ले ना, तो आजकल बालक नू भी तो कह दे ना, "बाबू हम तो पढ़ांगे।" या बात भी साची कह सै। और पढ़ाई भी कम कोनी, नू थोड़ी सै अक भाई 8 पढ़ लिए, 10 पढ़ लिए, 5 पढ़ लिए, कोई बीए, कोई एमए, फिर आगे बेरा कोनी के के डिग्री है, मन्ने तो नाम भी ना आंदे। ये 5-4 साल वाली पढ़ाई तो अपने जमाने में थी। और ये तो 5 तू पढ़ लिया, 8 मैं पढ़ लिया। कदे कॉलेज देखे थे? कॉलेज का कदे नाम में को सुण्या न, गाम में स्कूल को थे न। मैं तो दूसरा गाम में पढ़ के आया करता जाके न, साइकिल पर जांदा, साइकिल पर आंदा। मैं न्यू कहूँ थी एक बार सावतरी कान जाया वर। सावतरी कान के बात है? उनको वो छोरी का, छोरे का ब्याह सै ना, भात भूत खातर है। अच्छा, अच्छा। और वो कट्ठे कर रखे हैं सारा कुणबे के, तो कितने जने लेके जाएंगे, किस किस ने लेके जाएंगे, वा कह थी एक बार भेजी चंद्रपाल ने। हाँ, ठीक सै, तो कह दी तो मैं जा आऊंगा। किस टाइम से इकट्ठे होंगे? और के न्यू भात का काम सै, किमे दो टापा भी मार देंगे। अरे ठीक सै, भात मरचा छोरी के किमे नु सै दान धर्म हो जा, धर्म तो छूट जा, तो नु घाघरा बेटी का तो लिया दिया, अड्डा आया ही करे सै। एक छोरे ने भेज देंगे। हाँ। जाया होगा, हैं? जाया होगा और किमे भात में दिया होगा। सही बात सै, नु कहा करे भात का कन्यादान का तो धर्म होए सै। बहुत बड़ा धर्म सै। और कन्यादान तो मनु का सै, कोई भागा आले ही करें सै। सांझ का कह थी वा, सांझ सी भेज दे, 4 एक बजे सी मैं भेज दूँ, जाया होगा। हाँ, तो फिर चाय पी के ना मैं और जाया आऊंगा। कहूँ बहू ने चाह की? चाह बना ली, बस टेम हो सै, कै बज गए? खेत में गया था। खेत में गया था, सवेरे में जा लिया था 6 बजे खेत में। बेरा ना, मैं तो तड़के ही न्यू करूँ, वे तेरा बाबू तम तो आछी आई, तेरा बाबू घर ना को बड़ा ना। अरे के करूँ, मैं बालक सै मखा, ई भीतर न मैं के जा, सवेरे उठ के ना। न्यू है, धीरे धीरे बढ़ जाएगी। राजी हो रहा है रे, नौकरी मिल गई। 10,000 में के आवे पुंजड़े? क्यों, के ना आंदा? क्यों, घर का राशन आ जाएगा 10,000 में तो, बचेगा के? अपने खर्चे तो लिकड़ेंगे, बचाए बचाई पाछा हो जाएगी जब तनख्वाह बढ़ेगी। हो, कौन से खर्चे लिकड़ जाएंगे? पेट तो पड़ेगा, और वो भाई जा रहा है बाहर कमाण ने, उसकी तो बचेगी, मेरे में घर खर्च चाल लगा तो। रहन दो, किसे के कमाई में खर्चा ना पूरा पाटा। चालो भीतर, बनाऊं हूँ। राजी रह लिया कर थोड़ी सी। हाँ, मैं तो राजी हूँ। जिसे शौक थे ना, उसी ना तो थारी तनख्वाह ना थम पूरे कर सकते ख्वाब। 10,000 नौकरी मिल गई, 10,000 में चपड़ासी की कर ले वे फेरे। पता काल इन्ना ले जाऊं और ना तो ठीक रहूं और सामने बारिश आके ना सारे ने देख लूं। भाभी, आप यहाँ काम लग रहे हो, निशा भाभी अंदर झाड़ू पोछे में लग रही है। मैं लेट हो रही कॉलेज के वास्ते, नाश्ता बना दिया? फिर नाश्ता तो बना दिया था मैंने, टिफिन पैक कर रखा, ले जाती तू। ठीक है भाभी। वो सुन, कॉलेज में जाओ ना तो सीधी कॉलेज में, कॉलेज तो सीधी घर ना आया कर। ठीक है। ठीक से, कदे भी शिकायत का मौका ना दिए, नहीं तो गांव में नू ना हो जा कि फलाना की छोरी कॉलेज में जान लाग रही है और एल फैल चल रहा है। ठीक है। ठीक है ना? तो थोड़ी सोच समझ के जाया कर और अच्छी सी पढ़ाई करिए, नौकरी लाग जाओगी तो बढ़िया परिवार भी मिल जाओगा तने। भाभी, मैं कदी भी ऐसा काम नहीं करूंगी जिससे आपकी इज्जत पे बात आवे। सीधा कॉलेज से घर ना आना भाभी, मैं कदे ऐसा काम नहीं करूँ। बस यही उम्मीद है मन्ने तेरे ते। ठीक से, और तावड़ी चली जा, टिफिन पैक कर रखा मैंने, ठीक है? ठीक है भाभी। ध्यान ते जाइए। ठीक है। और कॉलेज में पहुंच के फोन कर दिए। ठीक है भाभी। ठीक। ले, ये तो आले पड़े हैं, कदे भूल जावे टिफिन में पकड़ा के आऊं, इसमें तावल से सारा दिन भूखी रहोगी नहीं। देख, कितने अड़ंगे ले लिया की खास है, रोट को खान है, ये घेर दे साड़े, आग बाल दी, दूध धरते हैं। माँ, इब तो आग ना बाली है के तने? ए माचिस कोनी आड़े। ए बेबे, उठा जांदा ना, बैठा जांदा ना। एक आधा काम। इब तो तने चक्कर ए आवेंगे। हाँ, बहू आ पाछे तो चक्कर ए आया करें। और फिर उम्र भी देख ले मेरी। के देख ले उम्र का, सही चाल रही बात पा। तो के हो गया, तुम के काम आओगी? चाट वाट टेम पर धर दिया करो। तो हम नौकर थोड़ी है माँ, बहू है इस घर की। एक आधा काम तो तू कर सके। मन्ने तेरे ते यो कही थी, अक आग बाल दिए चूल्हे में, पर तन्ने तो के बात है, माचिस ए खत्म कर दी सारी। ए, फूटी आख्या की, हारा सही हो, और इसमें चाट धरनी से। हाँ, तो चाटे धरनी है, हारा हो चाहे चूल्हा हो, अब बालनी तो आगे थी। ये तो फिर तू बाल दे, के जुल्म हो गया? अरे बहू नौकर ना होया करें, बहू तो घर की बानी होया करें। मेरे पे इतना काम ना होवे, ठीक? तेरी वा बड़ली बहू भी से ना, उस पे भी करवा सके है। तो के एकली करे से, वा भी तो करे ही से। हाँ, घणिया ना फली फोड़न लाग रही है वा तो, सारा काम मैं कर के आई सूं। वा के सुत्ती पड़ी से, काम तो वा भी करे से। फिर तेरे तो मन में बेरा ना के चाल लिया से। मैं तो थारी बड़ाई करदी करदी कोन्या हारदी, अर तम मन्ने न्यू बोलो सो। तो क्या था करे माँ इतनी बड़ाई, मैं तो जिसी हूँ उसी हूँ, तेरी बड़ाई की भूखी ना बैठी अड़े, ठीक से? देख बेटी, तू नू सोचे है, अक बड़ाई करे जा, अर इन्ने पेड़ पे चढ़ाए जा, ये भाज भाज आप काम कर लेंगी, वो तो मेरे तो होवे कोनी, मेरे तो जितना बनेगा उतना ही करूंगी। काम तो घर का करना पड़ेगा, इसमें तो कोई वो सै कोनी। अब तम नू सोचो सो काम करण आली लगा दूंगी और मैं काम करूंगी। दो दो बहू आ रही सै, रोटी बैठ के खांगी। हाँ, खावेगी बैठ के ना। ये सपने तो अपनी बड्डी बहू गेला ही देख तो फिर, ठीक से? दोनों गेली देखूंगी। हाँ, आगी समझ देखेगी में। दोनों गेली। आड़े तेरी कोन चाले, मेरी चालेगी, जीऊं सूं मैं। तो दाब में ना रहूं माँ मैं, कदे नू सोच रही हो कि इसने कति गूठे नीचे दबा कर रखेगी। तो चाव के से, हैं? लाग रही गाल का तर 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 बोलण। फिर? थोड़ी बहुत जबान का लगाम लगा ले, कड़े खड़ी से नू देख ले। कड़े खड़ी हूँ, बेरा मन्ने कड़े खड़ी हूँ मैं। कड़े खड़ी सूं मैं। जा काम कर ले जा। काम कर, ऑर्डर ना मारे तो। और तू मारेगी मेरे ऊपर ऑर्डर, दस मेरी सासू। सासू तो तू रहेगी, मन्ने कौन सा नू कह दिया तू, मैं तेरी सासू हूँ। बस एक का आग बालन की कही थी, वो ही काम कोनी होया ढंग ते, मैं तो बैठ के खांगी। तो खाएंगी। हाँ, मुंह ना बांगा करे तो काम सुन चाल जाएगा। ना चाले ना, तो बात इसी है, उसने मिल गई नौकरी, हम तो किते बाहर जाकर रह लेंगे, बात खत्म। और ता तो रह लेगी, मेरा छोरा जागा जी पर रहेगी, अकेली रह देगी। आग बाल देनी भी जोर आव से, रोटी भी ना खाया करो। मन्ने भी क्या ना बालनी से। बेरा कित गई वा? माँ। हाँ। वो थारी बोड़िया देखी के? कुआं में पड़ गई वा ढूंगला मार, ऊपर तो तू पड़ जा, रांद कट जाएगी दोनों की। के बात माँ, इतनी ताती तावली क्यों हो रही है, क्या हो गया? जाऊं तो सुनीता धोरे थी, पर चोखा तू मिल गया। अरे तेरी लुगाई का इतनी बड़ी जीभ लाग रही सै, लपर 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 लपर। मेरे स्यामी बोला था उसने, किम्मा ना कंधा। तो मैं के कहूँ माँ, तू देख के ले आई थी, इब जिसी सै उसी भुगतनी पड़ेगी। क्यों? तू मर लिया, अक मन्ने वा भुगतनी पड़ेगी। तन्नू क्यों ना कंधा? अक दो मारूंगा लपोड़े रे, वा बोले ना गया गए। हाँ, आजकल क्या मारे जा के गधे इन थाने में खड़े कर देगी। बस बेटा, यह उम्मीद थी, तो वा मेरे तई नुए बोली जागी, तेरा कोई आट कोनी है। तो फिर एक काम कर लिया कर माँ, वा बोले जब तू चुप हो जाया कर, जरूरी है के उसकी गैल माथा मारना? शाबाश बेटा, बहुत बढ़िया शिक्षा दे है। मैं तेरी माँ सूं, समझ गया? मन्ने के कही है माँ, तू मेरे सिर पर क्यों चढ़ रही है? अरे तू उसने धमकावै कोनी के, अक नू नी बोल्या करे, समझा तो सके है। तू छो में ना आ सके तो कम से कम प्यार तै कह दे, अक बुआ ना बणै उरै। ठीक सै, कह दूंगा मैं उसने, समझा दूंगा जब मानेगी तै, पर बाकी वा मानै कोनी किसे की भी, बंदा हूँ बेरा उसके छो का। तो तेरी भी कोनी मानै फिर तो वा तड़कै फिर के करेगा? तो ना मानेगी तो भुगतनी पड़ेगी, मैं के कह सकूं? ठीक सै बेटा, न्यूए राख, न्यू कोन्या, घर में सै ना, सुथरी ढाल सारा काम करे, माँ का कहना मान, अर घर में जो काम सै वो सारा करना पड़ेगा। एक काम की ये कही थी मन्ने, हारे में आग बाळण की कही थी, 70 सुणाई सै मेरे ताई। तो तन्ने एक बात बताऊं माँ, जरूरी ना है अक उसे के गेल जाके सींग फंसाणे। सुनीता भाभी ने भी कह सके है, वा भी कर सके है काम। वा भी घर का सारा काम करे सै। अच्छा, अर या भी जा गेली लायक की कर ले ना, इसका तो डठोरे का ओड़ कोनी। यो काम मैं कोनी करूं, यो मन्ने करणा कोनी आवे, मैं इस घर की नौकर कोन्या, मैं सारा काम करूं सूं। अरे दो लुगाई सै घर में, कितना काम सै इसा। काम तो किमे भी कोन्या, पर वा ए बात सै, वा किसे की कोनी सुणे। मन्ने तो वा 10,000 की नौकरी लागी थी, वा बताई थी ना, जब मेरे सिर पर आई थी, अक 10,000 में के के होगा। तो न्यू कह, तेरे बाप कै तै मनी आर्डर मंगा लिया कर, आए भी ना, दबड़का और उसे टेम देखे, इन्हें सिर पर बैठा ले, फिर रोइए। तो सिर पर तो तन्ने बिठा ली, बाबू धोरै बैठे अर इनकी बड़ाई खत्म ना होती, इब के हो गया? अरे तो मैं न्यू जाणू थी ले बालक सै, धीरे धीरे, धीरे धीरे सुधार आ जाएगा, ये तो घणी बिगड़दी जा सै। तो या तो बिगड़ गई, अरे या ना सुधरे, खामखा इसकी गेल हाथां ना लाग्या कर तू। काल नै या गाल में बेइज्जती कर देगी, किते मुंह दिखाण लायक भी ना रहांगे। हाँ भाई, ठीक कह सै, ये माँ आगे तो चुप रहूंगी, अर वा बोली जागी, न्यू ठीक सै के? अरे एक बात बता, जब तू ना ही बोलेगी, तब आगे तो क्यों उसका सिर फिरै है के तेरी गैल माथा मारेगी वा? ना बेटा, मेरा सिर फिरै सै, मैं हांडू हूँ, किसे किसे गेल टक्कर मार दी, आ चोखा ये घर में दो आएगी, इनके गैल मार लूंगी टक्कर और टेम पास कर लूंगी अपना। भाभी तो तने किमे कहंदी ए कोनी, उसने भी क्यों बीच में धांसे है तू, ठीक है? अर रही इसकी बात, समझा के देख लूंगा, मानेगी तो। ठीक सै, समझा लेगा तो फायदे में रहेगा। हाँ, कित गई थी तू? घेर में गई थी। हारा को माई ती चाट कोन चढ़ाई सै। वा भी ओड़े ही थी, घर ना ली, घरां तो कोनी मन्ने देखी थी। अब और बैठ गई होगी किसे के धोरै, सीख तो पत्थर न पाड़ दे के राखी, किसके गेली चुगले चाटे करे सै। ठीक सै, ल्याऊं सूं उसने देख के ने। ना ल्यावे क्या ना, हांडी जाण दे। ये बिना सूखी, जब जाके सूखेगी। हाँ बेटी। हाँ बाबू। मैं न्यू पूछूं था, किमे पीसे प्यासे भेजे इसके छोरा ने? बाबू, रुपये तो ना भेजे हैं, इब सिक तो मेरी बात ए ना हुई है। हाय, ना वो फोन पर बात करदा, मेरी तो उसके कई महीने हो गए बात होई है। और बेटी, मन्ने तो किमे रुपया की जरूरत थी, एक तो दवाई लेणी थी, हाँ, और एक खेत खातर वो खाद लेणी थी, और वो स्प्रे लेणी थी। बाबू, मानू रुपया की जरूरत है, पर वो फोन तो ना करते, फोन करेंगे जब भी तो रुपया की कहांगे। उनने के दिखता कोनी, घर में के खर्चा ना होंदा, रुपये भी भेजणे होया करें। बात ए ना करता, और फोन अगला करना तो दूर की बात, हम करां जब भी ना ठांदे। हाय, मैं तो न्यू सोची, अक बालकां ने तो फोन करदा होगा, इसा के काम लाग रहा सै वो, अक फोन करे भी कोनी, और ताम करो तो फोन ठावे भी कोनी। बाबू, मन्ने भी न्यू ए टेंशन हो रही है, अक के बेरा के बात हो रही है, ना तो फोन करते ना ठाते। अगर कोई बात हो रही है तो फोन पर आदमी बता तो दे, फिर हम भी चले जावां उड़ै। ये बिना बेरा हमने थोड़ी ना बेरा कि के दिक्कत हो रही है, चिंता हो रही है बाबू मन्ने भी। बेटी, चिंता आली ये बात सै, मैं तो न्यू सोची, अक तेरे ते बात करदा होगा, मन्ने के बेरा, तेरे ते बात कोन करदा। मन्ने तो न्यू ए ना बताई बाबू, शर्मांदी ना, मखा ले थारे ते बात होगी होगी, और के काम में बिजी होंगे बाबू, ना कर पाए होंगे, पर न्यू थोड़ी ना के महीना महीना, दो दो महीना करना, फोन भी ना करे। अरे फोन का तो दिया क्या तरसे फोन है, अब रोज बात करनी चाहिए, दूर बैठा है, तेरे ते बात करनी चाहिए, तेरी माँ ते भी, मेरे ते भी, फिर ना, हमने तो कई महीने लिकड़ गए, और या तो मैं जिक्रा कर दिया तो बेरा पाट गया, ना बेरा ए कोन था इस बात का। तो उनका ऑफिस का नंबर होगा बाबू, एक बार थम फोन करके पूछ लियो, नहीं तो कोई छोरा कन होगा, यार दोस्तां कन, उनके नंबर लेके एक बार पूछना तो जरूरी है ना कि कित है और कित ना है। मेरे पास तो नंबर कोन अगले का। वो उसका यार सै, उस पर जाऊंगा लीला, उस पर पाऊंगा नंबर। आज ही बात करूंगा, भाई के बात सै, तू घर नै बात कोन करदा, ना खर्चा पाणी पुछांदा। अरे मैं तो न्यू आस करी बैठा था, अक म्हारा छोरा बाहर कमाण जा रहा है, सारा लावैगा, फिर ना उसका बेरा कोनी के बात सै। ठीक सै बाबू, चाय बना दूं के रोटी खाओगे? ना बेटा, रोटी कोन खाऊं, थोड़ी चाय बना दिए, फिर चाय भी रहण दे, मैं उस धोरै जा सूं। फिर चले जाइयो बाबू, चाय बना दूं मैं 5 मिनट में। ये तो चिंता होगी भाई, के चा पीवां, इसी बात बता दी। बता, औलाद नै जमा ए चिंता फिकर कोनी, घर नै बाळक भी सैं, माँ बाप भी सैं, ना बेरा कोनी, क्यां में लाग रहे सैं, क्यां में ना। के हो रहा है, फोन भी ठावे कोनी, के सौदा है? के बात बाबू, किस धोरै लाग रहा है? ओ नी ठांदा। अरे, ओ तेरला भाई धोरै लाग रहा सूं। वो घर नै फोन करदा नै, लेकिन खर्चा पाणी भेजा रे, वो भी कोनी भेजदा, वो बोड़िया नू कह थी, अब वो बात ए कोनी करदा फोन पे। डेढ़ दो महीना हो गया, मेरा भी फोन पे बात हुई उसतै। अरे तू इसा के बिजनेस करै सै वो, और इसा के लाग रहा सै, घर नै बात भी कोनी करै। चलो तेरे तै मेरे तै बात तो कोनी करै, बहू तै तो बात कर ले। मन्नै उसके दोस्त धोरै भी फोन करया था। हाँ। एक संजय धोरै। के कहता? उसने एक बार ठाया था फोन, हेलो हेलो करके नै अर काट गया, पाछै ब्लैक लिस्ट में नंबर गेर दिया। बात को होंदी ना। कसूता काम सै भाई, नू के पैर पड़े सैं, मैं तो नू भेज्या था बाहर नै, आमा कमावैगा सुथरी ढाळ, घर का काम चल ही जागा। इब तू एक बात बता, 10,000 रुपये लिया की नौकरी मैं करूँ, हैं? उसमें थारी बोड़िया के खर्चे पूरे करूँ, इस घर के खर्चे पूरे करूँ, मैं कित मरूँ? और महंगाई भी कसूती हो रही सै भाई, तेरा भी के कसूर सै बता, किमे तो करण लाग रहा सै। और वो देखै ना, नू कह सै मैं कंपनी में जाऊंगा, उड़ै रुपये 40-50 हजार देंगे, हैं, अन्ने का ताई काम कोनी, कै महीने हो गए। जा लिया वो तै, भेज के एक 40-50 हजार रुपये और कर दिए राजी, ओ भतेरे कमावै सै। अरे रपिये तो देखी जा, घर नै बात तो कर ले, राजी खुशी बूझ ले, मरै सै, जीवै सै, अगारी सै, बीमारी सै। रपियां नै के देख ले बाबू, कमाणा खातर भेज राख्या होगा उड़ै। अरे भेज्या तो था नुए, आमा कमावैगा, अरे भाई भेजी जागा, उरै दुख कोनी पावांगे। ये बता, रपिये रपिये खातर दुख पाणा पड़ै सै। रोज तन्नै कंधे भी आच्छे कोन लाग्गां, क्यों तेरा ही बेरा सै, अक तू थोड़े कमावै है। तो बाबू, 10,000 में तो है ना, मेरे तो मेरे खर्चे पूरे होंगे, क्या थारी बोड़िया के खर्चे पूरे होंगे? ये सबके खर्चे क्यूकर ठाऊं मैं? यो घर किस तरह चालैगा? इब तेरी माँ और मैं तो हो गए बूढ़े, हम तो घणा ए कमाया, घणा ए तामी देखिए, पाल दिए, पोस दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए, थ्या दिए, सब किमे कर दिया, हैं? और इब भाई, तम दो जणे हो रहे सो, फिर भी कोनी घर का काम चल रहा। पहली मैं एकला कमाया करता, जिद भी ठीक था काम। तो बाबू, मैं कित कित अड़ूंगा एकला? मन्नै तो तेरे तै साफ बता दी। अरे तो तेरे नै तो एकला नै के कहा? मन्नै कॉलेज में फीस देणी है, रुपये दे दो। ले। ले। एक और आ गया खर्चा यो। हाँ बेबे, तू एक काम कर ले, छोड़ दे इस कॉलेज कालेज नै, जरूरी सै के? भाई, तू किसी बात करै है, मेरा पूरा साल खराब नहीं हो जाएगा? के बात बाण, तन्नै अपणा साल साल दिखै है के? यो घर कोन्या दिखदा? नू तो देख ले, किसमें काम पा रहा है यो घर। वो है, वो किमे भेजदा नहीं घर नै। हम कित लग पूरे पाड़ांगे तेरे? अरे, छोरी नै क्यूं कहण लाग रहा सै? या तो ठीक कह सै, पढ़ाई खुंड जाएगी इसकी। भाई, कै रुपये लागेंगे, मैं ल्याऊंगा और मैं दूंगा तन्नै। के बात बाबू, सिर पर कर्जा करणा जरूरी सै के? तो के करूं, इसनै घर नै बिठा दूं? तो घर नै बिठाणे, देखिए, हाथ पीले करण की उम्र हो रही सै, ब्याह ठा के निकाल दो, अगले पढ़ावेंगे तो अपने आप पढ़ा लेंगे। अरे वो भी करांगे, फिर ये भी एकदम बीच में किस तरह पढ़ाई छुटवा दूं? 2 महीने खातर सारा साल खराब हो जाएगा छोरी का। और देख, इसके नंबर भी अच्छे आवैं सैं, पढ़ै भी सै, राह जा सै, राह आवै सै। तो बाबू, मैं तन्नै न्यू ना कहंदा अक या किते गलत चाल है, मैं भी राह की बात कहूँ हूँ, सिर पर कर्जा करणा जरूरी ना है। अरे के करै तो, तन्नै तो नू कहणी चाहिए, कोई बात ना बेबे, पढ़ ले। अरे पढ़्या लिखेगा ना बाळक, तो किमे सीखेगा, अर अनपढ़ के सीखेगा बता? भतेरी सिख ली इसनै, ठीक सै, इब रहण दे। बाबू, भाई नै ना धमकावै, मैं टाल कर दूंगी कॉलेज में जाण की, अगर भाई नाटै तो। यो तो बेटी बेरा कोन तड़कै के कह देगा, मैं पढ़ाऊंगा, मन्नै चाहे कर्जा ठाणा पड़ो। अरे मैं तो नू आस कर रहा था, मैं दो छोरे सैं अर एक छोरी सै, अरे इसका मैं पढ़ाऊंगे, लिखाऊंगे, सारा लाऊंगे, फिर ना कोई फायदा नहीं। ठीक सै, जा तू तो भीतर। जा भाई, मैं ल्याके दूंगा रुपये, कितै तै ल्याके दो। तन्नै एक बात बताऊं बाबू, इस छोरी नै भी समझदारी की बात करी है, आई बात समझ में, पर तेरी अक्कल पै बेरा ना के पड़ रहा है। समझदारी किमी बात कोन करी, अगली तेरी बात सुण के मजबूर होगी। तो? और के करूं भाई, ना है रुपये तो टाल कर दूं पढ़ण की, इसका मन तो सै पढ़ण का। तो मैं के करूं? तै के करूं, मैं के करूं? अक पां तड़वाऊं, के करूं, न्यू बता दे। तू तो तेरा भाई अपणा आराम तै, तेरा तो खर्चा चल रहा सै, म्हारा रे। मेरा भी खर्चा ना लिकड़ता उनमें। हाँ, अरे भी ये तो पढ़ाई की बात है, तड़कै ब्याह साव भी होगी, बोले ब्याह कर दे, जिस रपी बेरा कै लाख लगे, एक बात रपी लगेंगे। जरूरी सै के? जरूरी। गोद गाद में घाल देंगे। हाँ, घणा बड़ा प्रोग्राम करना जरूरी सै? हाँ। करना सेठ कोन्या। यो गाम का खा राख्या, न्यू कहेंगे, एक टींगरी थी, हाँ, वा भी गोद में घाल दी, खा खा जाने। म्हारे ब्याह में भतेरा खवा राख्या दुनिया तै, आई बात समझ में? अरे फिर भी फॉर्मेलिटी करने की जरूरत ना सै। मान मर्यादा होया करे सै, अपना तो कहंदा कुहांदा घर था, इब बेरा कोनी बिजली पड़गी, के हो गया? या भी थारी वजह तै ही पड़ रही है। हाँ, हमने दोष दे दे, मैं न्यू कहूँ सूं, औलाद न्यू तो कोनी बाबू, हाँ, सारा लावांगे, किमे करांगे और कोई काम धंधा देखांगे। बस, एक तो उड़ै जा बैठा, वो तो कदे तित्थै कोनी बूझे, यो उरै सै, यो भी सही न्याल करे सै बोल के नै। टींगर धोरै फेर फोन मिलाऊं, दिखां ठा ले तो। वो आप। बता, गैस ना भरवाई जांदी, अगले वो आ जाएगा सिलेंडर, के बात सै? चूल्हे पे बना ले, चूल्हे पे कै दिन बना पाले पड़े हैं ये, मैं कल देख के गई थी ना, क्यों माथा मारन लाग रही ना मैं। वो सूखे पड़े लाकड़ी पर जल गई पहले, उननै जला ले। तो मन्ने के शौक सै आड़ै का ना लाकड़ियां में बड़न का? के बेरा शौक के हो रहा आजकल तो, आडे काम करने के, श्यामी बोलने के, ये शौक हो रहे हैं तेरे, और किम्मे कोना। के कहना चाहो तू? तन्ने भी बेरा कि मैं के कहना चाहूँ हूँ। माँ का श्यामी जो बोलण लाग रही तू, अच्छी बात है तेरी? कै दिन होए तन्ने इसी आई नै, और तू श्यामी बोलण लाग गई। इब तक तो मैं भी ना बोली हूँ श्यामी। फिर वा तेरी गलती है, तू ना बोली है तो। तो के दुख है तन्ने? जरूरत के पड़ गई जब श्यामी बोलना पड़ेगा? क्यों? मेरे तो फालतू के ना तो लेक्चर सुने जावे और ना किसे की उठे। लेक्चर देण वाली तो तन्ने थ्या ही कोना, शरीफ सासू मिल रही है जब इतना बात आवे है। क्या और एक दो बात तो कह भी दिया करे, माँ भी तो है, अपने माँ बाप भी तो कह दिया करे हैं। ये दो बात कह लेंगे तो क्या हो जाएगा, घिस जाएगी तू? क्यों? फिर तू क्या नाम की टोर जमान लाग रही है? के, मैं तो समझाण लाग रही हूँ ना, छोटी बात। रहन दे बेबे, कोनी समझनी मन्ने, इतना दिमाग भगवान ने दे रख्या मेरे ते। तो समझे ना समझे, तू आज के बाद में माँ का स्यामी बोल गई ना, तो मेरे ते बुरा ना समझिए, ठीक सै? तेरे ते तो बुरी मैं किसे ने हो भी ना जानती, ठीक है? और मैं तो बोलूंगी। ना देखती बड्डा छोटा है कि के बोलना, के ना बोलना, ये संस्कार दे रखे के घर क्यां ने। फालतू मत जावे, ठीक और सै? तू जान लाग रही फालतू, जब बिना ही बात में के दुख है तन्ने? छोटी छोटी बातां पर तू स्यामी बोलण लाग जा उनके। तो फिर तन्ने के दिक्कत हो रही? तन्ने तो कुछ ना कहती ना मैं। सासू ससुरे हैं, कोना बोलण होंगे तो अपने ना सर पे धर के नाच ले। हाँ, नाच लूंगी फिर। ना काम करण का बस का तो स्यामी मत बोलना, टाल कर दे वैसे काम। हाँ, तो कर लिया कर अपने आप। हाँ, तो कर लूंगी, मैं करूँ। इब किसे ने बुलाई है तू अड़े? काम का लाग माथा मारने। काम तो बच दिया रही हड़ा, बता लाकड़ियां भरोटा उड़ा पड़्या घर ने, वो ना बाळ्या जांदा, उरा रही है लीकड़े तोड़ने। उतरी सासू ने कही थी, एक तो तोड़ लइए घेर में तै लाकड़ी। शौक कोनी मन्ने फालतू में धक्के खाण का। माथा मत मारे, ठीक सै? माथा नीचे वाला बात कर ले, अड़ा गली पड़ोस भी है, गांव रही रहण दे। उजड़ ना रहा। हाँ तो रहा रहण दे, मन्ने किसे का डर ना लागता, ठीक सै? हाँ, तन्ने क्या डर लगा? तू तो शेर बहादुर की बेटी है ना। मैं तो सूं ही, तू अपनी देख। खसम की ना, किमे बड्डा परिवार की ना दिखेगी स्यामी बोल के ने, ठीक है? घणी बोलण की जरूरत ना है। मैं चाहे बड्डे परिवार की दिखूं और चाहे मैं छोटे परिवार की दिखूं, जिसी दिखूंगी ना। तू किसे दा किम्मे कह, मेरा बस तो बस समझा देख लूंगी मैं। हाँ तो देख लिए फिर, जो करेगी वो तू भुगतेगी, मैं थोड़ी ना भुगतूंगी। तो फिर तू क्यों थूक बिलोण लाग रही है? मैं समझाऊं। काम तेरा है ना तो तेरा ही काम रहेगा, सीधी सी बात है। मेरी सासू तो कुछ कह ना दिए, काम ना करना बस का तो तेरी सासू पाछे तो ना लेके आई थी, ठीक है? अरे इसी सासू वाली होती ना तो धणी ने भी धोरे रखे, वो तो भाज गया ना छोड़ के। भाज क्यों गया? काम करण जा रहा अगला, तेरा पड़े हाड़े। जा रहा, सारी बता दी उसने। के फोन भी ना ठांदा। तम तो उनके रुपया की बाट देखे जाओ हो, अक इब वो रुपये भेजेगा, वो तो कमाण जा रहा है ना। तो कमाणे जा रहा है आदमी, काम के मामला में भी फोन ठाण पावे, जरूरी थोड़ी ना है। बस, आ लिया वो तो। इतने बड़े ताने मन्ना मारे, ठीक है? इतनी बड़ी चौधरण बनने की जरूरत ना है। स्यामी बोल सका माँ का, मेरे स्यामी मत ना बोले। इसमें ताने मारने की कौन ताने मारन लग रही है तू? अक लिकड़ के जा रहा है। तो जा रहा है, लिकड़ के जा रहा है, तो कमाण जा रहा है ना। सच्ची बात है फिर। तेरे तक कौन झूल है? कमाता हो ना तो घर में कमाई आवे। तन्ने समझाना और ऊंट रेल में बिठाना एक सी बात है। तू नहीं झूल सकती किसी ने, किसी ने ना बगसती तू छोटे बड़े। तो आपे आई थी, आपे आई थी खसिये पाड़न खातर। मन्ने ना बुलाई थी, ना तेरे तै नोता दिया था, ठीक सै? घर ने गड्ढा तावड़ी सी। आप आ जाएंगी मैं। या और एक न्यारी शिक्षा देवेगी, इसका अपना घर तो संभाला ना जांदा। पड़े ही हैं तो मैं क्यों तोड़ूंगी लाकड़ी? आई सासू वाली, जो तो पाछे ते लेके आई थी। देख ले, या हल्दी आड़ा एक आड़ा छोड़ दी। इस हल्दी ने तो छोड़ दे माँ, उस महारानी ने संभाल ले। घेर के मैं लड़न लाग रही थी, जो ऊंची ऊंची आवाज में बोलण लाग रही थी। हाय बेटी, थारे में के बढ़ रहा सही? मेरे में किमे ना बढ़ रहा माँ, मैं तो समझाऊं थी। अक माँ का स्यामी क्यों बोल्या करे तू? बेटी, इसकी तो जबान लिकड़ी सै, मन्ने भी घणी समझाई। दूसरे ताने और देण लागी कि तेरा तो आदमी तो लिकड़ के जा रहा है, हमारी का टुकड़ा पर पड़न लाग रही है तू। ओहो, इसका बाप मनी ऑर्डर भेज सके अड़े, हैं? अब बोरी भेज सकी वहां की। मन्ने के बेरा। सिखा दे, सिखा दे। किमे ना सिखाती, जो तेरे लक्षण ना भाई बताण लाग रही हूँ मैं। हाँ, के कही है मन्ने? एक तो आप कहीं उड़े जा। तू आड़ै ना, आड़ै ना। तन्ने कोनी जीतण दे, हाँ, ये बोल। कितनी चांस बोल, चाल तेरी, बोल। तो माँ, या किसे ने बुलाई थी घेर में? क्यों गई मैं उड़े के खसिये पाड़न मेरी गेला? एड़े बेड़े, एड़े, तेरे इससे मरूंगी के तेरी जबान टूट रही है। मैं लाकड़ियां की कहण गई थी कि ये गिल्ली हो रही है, बेबे घर ना पड़ी ना, वा जला ले पहली, सर पाई आ। तो माँ ने ही भेजी थी। फिर माँ ने थोड़ी ने बेरा था लाकड़ी घर ना पड़ी है। आराम तै भी तो बोल सके थी तू। एक तो तू ये बात आराम तै बोल, काना में काना लिकड़ा, मन्ने ऊंचा कोनी सुणदा, समझ गई? तो चिल्लावे मत ना माँ, ठीक सै? मैं न्यू कहूँ सूं, थोड़ी सी आराम तै टिक के रह ले। ये तेरी आली जो टांग ठहरी है ना, ये अच्छी ना सै। के आ रहा तेरे पातले? मेरे पातले चाहे किमे आ रहा हो, थारे तै बताना जरूरी ना समझती मैं। तै बताना तो जरूरी समझ जाएगी, तै इस घर का जुलूस काढ लेगी और तेरे पकड़ के चोटा धरती मारूंगी देके। अच्छा, मेरे तो हाथ है कोनी, नुआ पकड़ के चोटा मारेगी बगा के ने। जमाई बोलण की तमीज कोना के, किस तै बोलण लाग रही है? सासू है, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, मुंह पे कोना के। राबड़ी ये न्यू कहण लागी, मन्ने दांदा तै खाया करो, पीण की टाल करो, या किमे दो हाथ करवावेगी। हाँ, कर ले फिर दो हाथ है, क्यों हटाया पाछे ने? और तू तो बोले मत ना, जब मैं तेरे ते ना बोलती तो तू क्यों बीच में तो मैं भी तेरे ते ना बोलती, पर माँ तै बोलण का तन्ने कोई हक कोना। क्यों कोनी? मेरी भी सासू मन्ने बेरा तू किसकी सुनाई, हम चल रही ना, मन्ने सारी बातां का बेरा है, मत ना मुंह खुलवावा मेरा। मेरा भी ना खुलवावे तो ठीक है। आए, तो मन्ने सासू समझ भी सके। जा सासू समझे तो माँ नू बोल रहा क्या? माँ इसने चुप कर ले। तो तू भी चुप हो जा, मैं तन्ने ना बोलती, मैं माँ तै बात करण लाग रही। हाँ, तो मैं भी माँ तै ये बात करण लाग रही हूँ, उसने चुप कर ले, ठीक है? मैं न्यू कहूँ चुप हो जा, तन्ने तपर तपर कर दी ना, बहुत बार होगी सै। एक रैपटा काट देना माँ। हाँ, यही ने कर माँ की सै। रैपटा। ना के करेगी, के करेगी? ये काट दिया, एक और ले। और बता, कैसे ये सै? बाबा नहीं गया, इतने मार दूंगी। मैंने तो बूटी हाथ ना ला दी। घणी बोला सै। मार, मार रे। ये संस्कार दे रखे तेरे। संस्कार है। ये संस्कार दे रखे। ये संस्कार दे रखे। तू जुलूस कटवाण लाग रही है। बहू एक सी हो रही है। जी काट दूंगी। तेरे बेटे ने इस चीज का तोड़ करूंगी। तू तलवार चलवा दिए बेटा पे। चाल के बेटा आली, बेटा मन्ने जाम्या था। जाम्या था तो? गेल तो ले आई थी। तू ले आई थी। आ जा, या बेशरम होली। इसका कोना शर्म आ रही, नू ना देखती, तेरे संस्कार है। अरे संस्कार तो थारे भी दिखण लाग रहे मन्ने। ए दिन के को ये भी कटवाने पड़े, मेरा अड़ंगा हो गया, मच्छर और हो गए। के करो देवर जी आड़े? मैं देखियो भाभी, अड़ंगा खड़्या हो गया दुनिया भर का, मच्छर हो जाए सै, मैं कटवा दिया। ये चौमासा तो आओगा आगे और भी मेरे घणे हो जाएंगे, तुम्हारी साफ सफाई हो जाए तो ये ठीक तो है। ठीक सै, घर ने भी संभाल ले किमे। करने के बात होगी? घर में जूत बाजण लाग रे। और दो देवरानी का इतनी भुंडी तरियाली पट रही थी दोनों की दोनों जम्माई। भाभी, उन बहुआं ने भी शर्म कोनी आवे। अरे उसकी सेवा करनी चाहिए, बूढ़ी लुगाई सै। फिर ना, फिर नू घाघरा सै, बेटा गेल बहू है, बेटे इसे हो गए तो बहू भी इसी होनी थी। तो न्यू काम कोन चाल है, उन बालकां ने समझाओ, उसके पीहर तै बुलाओ, हैं, उन बहुआं के माँ बाप आवे, समझा के जावे, घर में रोज छड़ माचे, अच्छी बात थोड़ी सी है, घर में पड़ोसी सारा दिन छातां पे चढ़ चढ़ के थारे तमाशे देखते रहे। भाभी, अच्छी बात कोनी, घणी ए शर्म आवे सै, फिर सारी धुन बजा के देख ली, कोई काम नहीं। ये भी रिश्तेदारां ने कह देंगे तो तड़के रिश्तेदार ये काम सै भूंडे मुंह होंगे, ये नू कहेंगे म्हारे घर ने शिकायत कर दी, मैं समाई कर रहा सूं, समझ जा, समझ जा। अब भाभी तै के जाणा, हमका समझाई कौन सै, सारे काम करके देख लिए, फिर इनका समझ में ना आ रही। तो छोटड़ा ने तो बेटा ने भी कह सको हो, बड़ला तो चला ले, लेकिन छोटड़ा तो अपनी बहू ने समझा सके है, भाई घर में क्यों बिघन मचवा रखा है। अरे वो बड़ला तो जाके बैठ गया, उसने तो ना तो कोई माँ की फिक्र ना बाप की फिक्र, वो घर आली तो ये बात कोन करदा। छोटना टिंगर इसा हो रहा सै, उसकी बहू तो किम्मे कह दो, वा उसका फिट जचे सै। और मैं और तेरी दुरानी किमे कह दिया ना, वो उसने जहर बरगा लागे सै, आगे मन्ने क्यों कहे सै। ना, आज थोड़े घणे समझाओ बैठ के ना, सांझ ने नू कह भाई घर ने सारे बालकां ने इकट्ठे करो, और नू कह भाई इज्जत बेइज्जती का सवाल सही हो, रोज के रोज गाम ने तमाशा दिखाओ तम। एक बात बता भाभी, ये के बालक सैं के दूध पींदे, अक इन्ने बेरा कोनी, अरे ब्याह थ्या राखे, ओडो रो रे, इनका बालक होण ना हो रे, इन्हें खुद समझनी चाहिए। मैं नू समाई कर रहा सूं, गाम तमाशा देखेगा किमे कर दिया तो। और आजकल जमाना कोनी भाभी, कोई सी छोड़ के चली गई ना तो इन टिंगरां घर बिगड़ जाएगा। मैं तो इस शर्म ने डट रहा सूं। या बात तो ठीक हो, आजकल टाइम भी घणा खराब आ गया। हाँ। फिर भी है ना, मुखिया आदमी सो घर के, समझ तो थोड़ा घणा समझाना चाहिए आपने। थारी सारी बात सै ना सिर माथे सै, पहली तो धमका भी देंदे, मार भी देंदे बालकां के, तो भी किम्मे कोन कहते। अरे इब तो आग भरी सै, किम्मे थोड़ी सी कह दे और ठाऊंगे बैग और अपने घर ने कोई संभालो थारा। तो म्हारला टाइम गया देवर, इब पिट ल्यांगे, छित ल्यांगे, उड़ै रह जांगे। मानो या बात तो हम मान गए, लेकिन फेर भी प्यार तै समझा दो, घर बिगड़ा है, अच्छा कोनी लगता। ले ठीक करया तन्नै बता दी, दिखां और समझा के देखूं, या समझ में आ जा तो। फेर मेरे हिसाब तै तो मुश्किल ए समझ में आणी सै। अरे एक बात बता, बेवकूफ नै तो समझाए दे भाभी, समझदार नै के समझाए दे? पढ़े लिखे बालक रहे, बहू भी पढ़ी लिखी सै, छोरे भी पढ़े लिखे सैं, तो इनका ना कोई समझ में नहीं आ रही। बेरा कोनी, इस मन्नै लाग लिया, इसके घर के बारह बाट कराए छोड़ेंगे। पढ़ी लिखी बहू ल्या रहा है, एक आधी नौकरी लगा दे, काम लाग जाएंगी, आपे ना लड़ाई खत्म हो जाएगी। एक घर का कर ले, एक नौकरी पे चली जावे। इननै भाभी लड़न तै फुर्सत कोनी, किसी नौकरी करेंगी ये? इननै आप तै न्यू कहनी चाहिए, अक ले हम ही पढ़ रही सां, किमे न किमे काम करांगे, घर में भी सहारा लागे। फेर ना, मैं इनको सूं, तो देख आई होगी ढंग के ढंग देख आई देवर, देख लिए, मैं तो आप तो बताण का फर्ज था, घर नै कह के आई सूं, फेर भी आप देख लियो। जिस तरह तू देख ले, तेरा कितना जी दुख पा सै, अर हम तो 24 घंटे इस कटखड़ में रहां सां। हाँ, अर मैं तो कोई बात कोनी माणस सूं, इन्ना वाला सोला बाहर भी लिकड़ जा, मर तो उसकी सै ना, तेरी तो राणी लिकड़ ले बेचारी, वा तो घर में रहेगी, कित जा लेगी वा, उन्नै तो रहणा पड़ेगा। अर नहीं तो दोनों आके चोटी पाटे, वा बीच में आके करा तो दे है किमे। और के करे, किमे चा पाणी पी के आई कि नहीं भाभी? ना पी I थी, न्यू तो प्या दी थी देवराणी नै। अरे के चा पीणा हूँ तो ई ढाल का काम देखे पाछे। करवा ल्यो और इस प्लाट का कटवा दो, एक एक करके। हाँ, इनका यो ए सोचूं था मैं। और के? फिर न्यू सै ना भाभी, कभी रुपये लाग गए, यो टिंगर सै, कमावै सै 10,000 रुपये, इनका धणी बीरा का खर्चा कोन सामड़ै। चलो ठीक सै देवर, कर ले काम। हाँ, ठीक सै भाभी, राम राम। राम राम। बढ़िया करे, देख। हाँ जी, जाण लाग रहा हूँ। राम राम आंटी जी। हाँ, राम राम बेटा। वो मैं न्यू कहूँ, चंद्रपाल का लड़का है एक करण, वो जो विदेश जा रहा था। हाँ बेटा, मेरा ही बेटा सै। अच्छा, आपका बेटा है? राम राम माता जी। राम राम। तो उसके धोरै तै आया सै के? हाँ। चोखा बेटा। मैं तो काल शाम नै आया था। अरे, 2 महीने हो गए, वो तो फोन फान पे भी बात ना करदा, इसा बिजी हो रहा सै। रपिये कमाण का चक्कर में उसनै न्यू भी ना दिखदा। माँ सै, बहू सै, घर में परिवार सै, बाप सै बूढ़ा तेरा, फोन करे न और न, इसा के काम करे है भाई वो? बेटा, तन्नै बोलूं हूँ। इब माता जी, थारे तै के बताऊं मैं? क्यों बेटा, तैं तो उसके धोरै होगा। हाँ, मैं उसके धोरै हूँ। हाँ, तो फिर उसनै भी लियांदा। वो फोन किस तरह ठा लेगा? क्यों? माता जी, बात इसी है, करण इस दुनिया में कोनी। हैं? के बोलण लाग रहा तू? अरे। हाँ माता जी। बेटा, न्यू ना बोले, बाट देखण लाग रहे सां बूढ़े माँ बाप उसकी। अर तन्नै बेरा, आज भी आओगा मेरा बेटा, आज भी आओगा। ना बेटा, तेरा किमे गलत होया? ना, गलत कोनी, हम मेरे बेटे का नाम करण सै। हाँ, मैं करण की कहण लाग रहा हूँ। अर वो करंट लग गया था उसकै, डेड बॉडी तो उरै ल्याण कोन देवै। माता जी, माता जी, सुनो, हिम्मत रखो। तो मैं ये छुट्टी आया हूँ ना, हे भगवान, यो के कर दिया तूने? मेरी फूल सी बहू बाट देखण लाग रही, क्यां के सहारे रहेगी वा? माता जी, ये तो थमनै समझाणा है, थमनै यो परिवार देखणा है, कुकर चलाणा है, कुकर नहीं। बेटा, जिन माँ बापां कै आगै औलाद चली जाए ना, वो जीवंदे कोनी रहंदे। सही कहो आप माता जी, इस बात का मन्नै ही बेरा है। माँ बाप कै आगै औलाद चली जा तो माँ बाप के ऊपर के बीतै है, बताणा तो मैं भी कोन चाहूँ थारे तै। पर वा क्या करे ना, अक मैं कितने दिन छुपा लेंदा इस बात नै। बेटा, या कह दे ना तू, झूठ सै या बात, साची कोनी। या कह दे बेटा एक बार, मेरे मन नै शांति मिल जाएगी, तेरा बेटा आवेगा। माता जी, मैं क्यूकर थानै झूठा दिलासा दूं? या बात सच है। देखो, चलो, थमनै घर नै छोड़ के आऊंगा। और न्यू बताओ, वो अंकल जी, भाभी, कुछ भी ठीक कोन्या इब तो, खत्म हो गया सब कुछ। चल ठीक है माता जी, आप अपना अपना संभालियो, हैं, मैं चालूं हूँ। संभल के बेटा, और के संभलांगे? माँ, माँ, के हो गया रे? निशान का दिखे कुछ? माँ, बोलोगी किमे? ना बेटी, निशान कहण तो मेरे कुछ ना होता असर। तो फिर के बात होगी? बेटी, आपां कती लुट गए। लुट के? माँ, के बोलण लाग रहे हो? बेटी, करण इस दुनिया में ना रहा। माँ, के बोलण लाग रहे हो थम या? माँ। हे भगवान। माँ, तू झूठ बोलण लाग रही ना, कह दे नी माँ, इसा कुछ ना होया। बेटी, उसका धोरै छोरा जा रहा था, वो आया वो दुकान, 2 महीने हो गए उसने तो। अर तो गया था उसे टाइम करंट लाग गया था उसके। फिर माँ, एक बार बताना भी जरूरी ना समझा, इसा के काम होया जो 2 महीने तै आदमी खत्म हो रहा है, उसके परिवार ने भी बताना जरूरी ना समझा। बेटी, विदेशां में कौन किसका है? कोई किसे का कोनी। यो ए दिन देखणा रह गया था। चल माँ, खड़ी हो ले। इब तू ही न्यू करेगी तो मेरा कौन है? तेरे बिना मेरा कोई सहारा भी तो कोन्या। के करूं बेटी, सब कुछ खत्म हो गया, के रह गया ही? आ जा, मैं बेरा ना कड़े चाल के जा। माँ, ठीक सै तम याड़े मिल गए, ना तो बिना बताए जाणा पड़ो। जावां हम, उड़े शहर में रह लेंगे। क्यों, इस बहू गैल तो तेरी पार पड़ती कोन्या, रोज के रोले हो गए, मेरे तो ना देखे जाते रोज के रोले। हाँ बेटा, शाबाश। अरे, तू 9 महीना तक पेट में मन्ने नुया राख्या था, मेरा खून प्या प्या के तू। अरे बेटा, तन्ने तो सुख में सुहा कर दी, अर मैं आलम, तन्ने कर दिए फर्ज पूरे। तो एक बात बता माँ, दुनिया करे है, तन्ने न्यारा ना करया, आई बात समझ में? ये भी इसने तैयार हो रहा बैग लेके ने, हैं? बेटा। न्यू टोके जाइयो बाबू, जाण ना दियो। अरे कड़े जा सै? जा सूं थारी बोड़िया ने लेके ने, या मेरी माँ बसण दे है के? परवीन, इसमें माँ की के गलती है? तन्ने अपनी बहू की गलती कोना देखी, माँ की गलती दिखगी। कम से कम एक बार घर छोड़न ते पहले बैठ के तसल्ली ते नू तो पूछ ले माँ ने कि बात के हुई है। अरे एक बार माँ ते भी तो पूछ ले कि माँ के दिल पर के गुजर रही है। तो वो हालचाल पूछण ती तू रही भाभी, ना भाई ने बुला ले, वो पूछ लेगा। शाबाश बेटा। इसमें शाबाश करण की के बात सै माँ? सही कहण लाग रहा है यो, बुला ले उसने, वो के उड़े बैठा रहेगा? उसके कोई फर्ज कोन्या के? ये सारे फर्ज मेरे ही हैं के? अरे वो तो बाहर बैठा सै, तू तो घर ने कढण लाग रहा सै। तो वो बाहर तू तो सोच ले। मेरी छाती क्यों छड़न लाग रहे हो? छाती छड़न मेरा ढूंढ कोन्या बसण दो। हाँ, तेरी कितनी बड़ी छाती होगी इसी, अक जो माँ बाप ने नू बोलेगा। मेरी गैल माथा मारण की जरूरत ना सै, मैं अपने बालकां ने बाहर रह के लेऊंगा तो रहूंगा। हाँ, और तेरा कोई फर्ज कोनी माँ बाप की सेवा करना, अक उनका धोरै रहना है। तो माँ लेके बन्नो ने चाल पड़या। तो माँ बाप के भी फर्ज हो है, अक बालकां ने सुथरी ढाल रखे, 24 घंटे सूली पे चढ़ाए रखे इसने। अच्छा, अरे कोई हाँ की ना तो कहंदा कोनी, नू को कहने, आया तेरी बहू जीण कोन दे, ना रोटी खाण दे। के बात है, हाथ मत खोसा है। ना मन्ने के कही है बाबू, यो सारा मटका मेरे ऊपर क्यों फोड़न लाग रहे हो? मेरी माँ के कसर छोड़े है? मैं तो किमे कहती भी कोनी, तो जब भी टोंटबाजी करनी हो इसने तो, और फिर गेल बची कुची या। बेरा हमने, बेटे गेल बहू हो सै, जब बेटे किमे कर्म का हो, तो बहू किमे कोन बोल सके। आ या देख, तो सुसरा खड़्या सै, हैं? सासू खड़ी सै, चपर चपर बोलै है, तू इसनै नहीं धमका सकै? ये तो माँ नै शिक्षा देण लाग रहा। ये तो इब जानबूझ के ना बोलती, इन्नै तो बेरा है ना, अक बोलेंगी तो फिर भुंडी कहवावांगी। भाई, तू माँ बाबू नै कुकर बोलण लाग रहा है? चल, भाभी तो पराई है, तू तो म्हारा अपणा है ना, म्हारे बारे में तो सोच ले भाई। ये घणे कॉलेज आले ज्ञान है ना, याड़ै ना झाड़ै, याड़ै कोन चालै तेरे, आई बात समझ में? तेरा जो काम सै ना, वो ए कर ले, चुपचाप खड़ी रह आड़ै। तू घणी दादी ना बणै। छोरी नै के बोलण लाग रहा सै, के बोलण लाग रहा तू, बेशरम है? के कहै, रुपये भेज दूंगा। अरे तू जाणै सै के माँ का फर्ज के हो सै, अर माँ के ऊपर औलाद के के एहसान हो सै, अर औलाद अपणे माँ बाप के फर्ज इस तरह पूरे करया करै, तन्नै शर्म नहीं आंदी? या तो बिराणी जाई सै, मान ली, इसनै तो क्यों म्हारे पर तरस आवैगा, क्यों म्हारा कहणा मानेगी? अर तू भी इतना गिर गया रै, हैं? मैं क्यों गिर गया माँ? गिर तो तू गई। या बिराणी जाई तन्नै इतनी दुखी कर राखी है, अर फेर हम जाम कै कुण सा एहसान कर दिया तन्नै? अर जै या ए बात सै, तार दूंगा तेरा एहसान। तू मेरे एहसान तारेगा? तू कौन सा एहसान तार देगा मेरा? कौन सा तारणा है? तन्नै पढ़ा लिखा वो, पाला पोसा वो, बता तो तू एक बै। हाँ बेटा, मन्नै 9 महीना तक अपणा खून प्या प्या कै तू पेट में घीस्या, वो एहसान तार देगा? अर जिब तू पैदा होया, अपणी छाती के ऊपर गेर गेर के पूरी पूरी रात मन्नै जो काटी है, तू वो एहसान तार देगा? अरे तन्नै सूखे में सोया करदी अर मैं खुद आले में सोया करदी, वो एहसान तार देगा? अर जिब तू पैदल चालण लाग गया था ना, तेरी आंगली पकड़ के तन्नै बैठणा, खड़ा होणा, तेरे मुंह में टूक गेरणा, यो एहसान तार देगा तू? तो तन्नै न्यारा कर दिया के? दुनिया करै है। अरे ओए, अरे के एहसान की कह सै? चोट तेरै लाग्या करती, दर्द म्हारै होया करता। अर एक बात और सुण ले, माँ बाप नै इस खाल की जुत्ती बणा के पहरा देगा ना, तो भी एहसान कोनी उतरै। फेर ना, तन्नै इस बात का कोनी बेरा बेटा, अक माँ बाप अपणी औलाद खातर के करै सै, अर तू आज बैग ठा के चाल पड़्या, अक माँ बाप का कोई मतलब नहीं तन्नै, कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, मरो चाहे जीओ। अर जा बेटा जा, मेरे नाम का वो एक मर गया, तू भी मर गया आज। हाँ? माँ। के कह स्याणी? हाँ? माँ। हाँ। के कहण लाग रही है तू? या बात सै, मेरा करण इस दुनिया में कोनी। हे भगवान। सुनीता। माँ। यो के कह? मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है माँ, मन्नै माफ कर दे। बेटा, माँ बाप तो उसे दिन मर जा जिस दिन औलाद पां पसार दे है। माँ, मैं इसकी बहकाइया में आ गया था। मन्नै भी न्यू सोची, अगर जे इसकी ना मानेगा तो घर उजड़ेगा, तो मैं के करदा? बेटा, मानो, माँ की भी मानो, लुगाई की भी मानो। अरे जोन से की गलती हो उसनै टोको, जिब घर चाल्या करै। पर बेटा, आज सबर का मुक्का मार लूंगी मैं, अर मर जावांगे हम बूढ़ा बूढ़ी। ना माँ। स्याणी। तेरी लुगाई नै ऐश करवा ले तू। हाँ, ठीक सै बेटा, तेरी माँ ठीक कह सै। हैं, तन्नै या जरूरी सै, माँ बाप जरूरी कोनी। वो एक चल्या गया, तू भी चल्या जा। ना। हम तो न्यू सोच लेंगे, म्हारै औलाद ए कोन थी, ना म्हारा बेटा था। माँ, मेरे तै गलती होगी। यो सारा खेल मेरी वजह तै बिगड़्या है। मन्नै ना बेरा था के भाई साहब आते कोनी तो उनकी गेल्या या कहाणी बण रही, पर तमनै क्यूकर बेरा लाग गया? मैं तो कुछ भी बोलती रही। बेटी, उसके गैल वो छोरा जा रहा था ना, वो आया था, मन्नै उसतै पूछी रे, मेरा करण ना फोन करदा, कद आवैगा, तू आ गया? वो बोल्या, तेरा करण कदे भी कोनी आवै। माँ, हे भगवान। माफ कर दे मन्नै। अर यो बेटा थारा कितै ना जावै, आड़े रहोगा इस घर में। अरे माँ, मेरे तै गलती हुई है। दिल तै सेवा करांगे तेरी। बेटी, एक बात पल्ले गांठ लगा लियो, सारी बाहण बेटियां नै कहूँ सूं मैं, पीहर सासरे में रूखी सूखी जिसी भी मिलै, सासू नणद की गाल अर घी की नाल होया करै। अर बेटा, सब किमे सहन कर कर सुथरे ढाल मिल बांट के रहवै ना, वा लुगाई बसैगी। अर जो अपणे शरीर का सुख देख के अब उसके बेटे नै भी दूर पाड़ के ले जाएंगे ना, वो कदे चैन की रोटी कोन खावै। ना। घर में माँ बाप तड़फेंगे तो वो कड़े सुखी रहेंगे। कोई बात नहीं स्याणी, इब इनकै ना बात समझ में आगी, अर बालक सैं, इननै माफ कर दे। अर सुण लो भाई, तम भी देखण आळो, सब तै पहले म्हारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। एक की खातर नहीं, सब भाण बेटियां की खातर है भाई या बात। देखो, सासरे की तो आधी और पीहर की भाई साबत भी कुछ नहीं है। सासरे में रहो, इज्जत तै रहो, सासू सुसरे की कदर करो, और भाई सासू सुसरे नै भी बहुआं की कदर करनी चाहिए। बिल्कुल। या नहीं है अक सासू तो भाई लीकड़े तोड़ी जा, बहू भाई सहन कितना करेगी। और या भी नहीं है भाई, बहू सासुआं नै टिकणे नहीं देवे, बेटियां नै कुआड़ के बीच में फंसा दे, अक बेटे किसकी कहें, माँ की कहें कि न्या की कहें। तो भाई समझदारी तै अपनी गृहस्थी करो, प्यार प्रेम तै रहो। बहू घर की लक्ष्मी होया करे, और भाई लक्ष्मी बन के रहो। इसी के साथ। बिल्कुल। और एक चीज और, हाँ। दूध का कर्ज तो है ना, बालक कदे मर भी जागा ना तो भी कोनी उतार सकता। तो या चीज तो दिमाग में तै उतार दियो कि भैया हम थारा कर्ज उतार देंगे। या सोच बिल्कुल। माँ बाप का कर्ज कदे नहीं उतरता। इस जमाना में तो भाई सासू बहुआं तै डरे हैं। और एक वो जमाना था हमारा, जो सासुआं तै बहू डरया करदी, हाथ में होया करदा, वो सासू प्या दिया करदी टाइट में। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।